पूजा। भाई। ए, आ गई। ठीक है पूजा? ठीक सै भाई। ए, तेरी आँखां में आंसू, के बात होगी बेबे? भाई, तन्नै किसा घर ढूंढ्या है यो? हाय, मन्नै दाऊ देखभाल कर बढ़िया, कति न्यू जच लिया ना सबकै, बल्कि ताऊ और नै सब नै लेके आया था मैं, सारे नै सही कही ना ना जब। भाई, कुछ नहीं सही देख्या, ये सारा कुण बजणे कोनी देंदे, जमा काम करदे करदे भी। हद की बात होगी। और बावली तो तू रहगी, फोन करके ना बताई तन्नै मेरे तै। फोन पे तो रोला माचा, फोन हाथ में लेंदे खोस ले मैं ये। हद की बात होगी, मैं तो जाणै के पढ़े लिखे परिवार है और बटेऊ भी नौकरी लाग रहा है, समझेंगे इन बातां नै। सब तै निकम्मा तो वो है भाई इस घर में। तू रोवे ना, दिक्कत ना मानना क्या है कि ब्याह दी, इसका मतलब न्यू बोला हमने बेच दी इनका। मैं आप देख लूंगा बात करने, वो कित सै लाड साहब? आंगण कानी बैठे हैं सारे। तो चल, मैं देखूंगा इननै। माड़ा मन ना करे, चाल। एक बात सै भाई मौसा, थामने छल के कान काट लिए मेरे। छल के कान काट लिए? हाँ। इसी बात क्यों करण रहा बेटा? के बात? सही करण रहा, मार मार के छोरी का सोड़ा बांध रख्या थामने। अरे मन्नै तो के परिवार देख्या था, थम लिकड़े के। क्यों रे, के कमी सै म्हारे में? कर के दिया हमने? ना, थमने तो किमे ना करया, थम तो कति दूध के धोए हो, छोरी में कमी सै। करया क्यों कोनी माँ, कर राख्या, आप ही नै सर पे बैठा ली। तो चुप हो जा ना। सर पे तो थम बैठे हो इसकै, या कोनी बैठी। अरे जब सर पे या बैठी होंदी तो के नाम है इसके आंसू ना टपकते रे। बेटा, किमे सोच समझ के बोल ले। सोच समझ के बोलूं मौसी, मन्नै थम कोनी देख राखे थे। मेरी भाण तो मेरे धोरे बड्डी होई है, मन्नै बेरा है, मेरी भाण में कमी है, थारे में कमी है। बेटा, जमा सुथरे ढाळ रहण लाग रही सै, कोई किम्मा ना कहंदा, छोटी मोटी बात पर मड़े धोरै टाबर टिल्ली सै, धमका भी दिया करें हैं। धमका दिया, थम धमका दो। न्यू बता नै, इसका बटेऊ का हाथ ठाणा के मतलब बना था, हैं? तो हमने धमका दिया था बेटा। तड़कै नै या हाथ ठा देगी तो फिर कित बड़ेगा यो? बाबू देख लिया, थारी तो बाट भी कोनी देखी, अपणे घरां फोन खुड़का दिया। अरे फोन नै तो ना करया, यो तो चाला कर दिया इस छोरी नै। जब फोन कर देंदी उसे टाइम तो हमने खान कुत्ता खीर करूं थारे गेली। करण, बेटा हम तन्नै बहुत समझदार मान्या करते, मगर तू करण के लाग रहा है? सारी तेरी भाण की सुण के नै म्हारे सर पर चढ़ गया, के बात? हम सारे झूठे हां। कमी थारे में है। जब मेरी भाण किमे गलत करती रहे तो थम थारे डेढ़ दिन फोन आंदा रे। तो बेटा, आगे तै टाल कर देंगे किमे कहण की, जै इतना दर्द हो सै तो थारे, और के करां? अरे टाल क्यों कर देंगे माँ? अरे भाई, तन्नै या समझाणी चाहिए, इतनी मेर मारण लाग रहा। घर आले तो पाड़्या करें हैं बेटी का घर। मन्नै मौसी बेरा है, मेरी भाण किसी है, ठीक है? थम गेली पड़ो इसकै। बेटा, इतनी बड़ी बात कोनी थी किमे भी, छोटी ही बात थी, राई का पहाड़ बणन लाग रहा है। और रही बात आगे इस बहू नै हम किमे नहीं कहवां। उस राई का भी मन्नै बेरा है, फोन पे बात कर ली तो क्या हो गया, हैं? अरे कोई मेरी मौसी खुड़का ले, इसकै धोरै घंटी मार दे है, वो जो उससे बात कर ली तो के जुल्म हो गया? अरे तो महीना महीना म्हारे धोरै ना करती फोन। तो फोन हद की बात हो रही है। जिक्रा ए कोनी करते हम। जिक्रा ए तो मौसा फोन का है। फोन वाली तो भाई किमे बात भी कोनी थी, और घर का काम खातर रोळा हो रहा है। इसे बात पर लड़ाई हुई थी माँ, और क्या। अरे भाई, बात सुण ले भाई मौसा, जै रिश्तेदारी राखणी है ना, अरे यो घर बसा राखणा है, मेरी बेबे तो अपणे काम की नहीं कह दोगे, जिस तरह इसका मन करेगा उस तरह करेगी, सीधी बात सै ना। मिनट बने या सोच लियो, थाने तहसील दिखांदा देर नहीं लगाऊंगा मैं। भाई भी देख ले, सारा कुणबा कुकर हावी हो रहा जमा। बेशक रहण दे अभी, ये ठा के ही सर में मारी है, जो सत्य बेफालतू बोल रहा है। हाँ, या सिखाइए भाई। डट जा रे तू। सही सिखाऊं हूँ। ठीक बोलूं सूं। तेरा बेरा मौसी, तू किसे घरां की सै, तेरा खानदान का बेरा है। बेरा है तो कोनी। पीछे तू रे पड़ बड़े करके आ रही सै, मन्नै खुलवाऊं मुंह मेरा। लाग रही सै। वो खामखा बकवास करना। और तू इतना बसण दे रही। इननै बोल लेण दे भाण भाइयां नै। भाण भाइयां नै। अरे भाई। असली जड़ मौसा या मौसी है। बात सुण ले ची आज। अरे बाप। ना थारे तै कहंदा मौसी मैं। ए डट जा खागड़ी, ना इसनै काट दे। के? जा कर लो काम अपना। अरे तो शुक्र मानो, एक का ब्याह होया है, दूसरे का ब्याह पाछे देखिए। अरे भाई। मौसा पहले घर बनवा ले एक और, दूसरी और आंधी के नाम है खड़दू रचेगी। अरे बेटा, तू कहेगा ना, उस तरह रह लेगी। इसका जी करेगा तो किमे काम कर लेगी, ना करेगी ना तो कोई बात नहीं बेटा। तो मन्नै तो सौ बातां की एक बात बता दी मौसी, देख, हलेमी तै बता दी, मैं ऊंचा बोलना चाहूँ नहीं था। कोई बात नहीं बेटा, छो छो में वाए बात सै, भाण की हमने तो किसने ना हो। लाड कोडा तै पाल राखी है मौसी, देण लेण में कोई कमी छोड़ी हो, न्यू बताओ, और कमी थमने चाहिए हो बता दो, घर बेच के थारा दे दूंगा थारे तै। ना बेटा, किम्मा ना चाहिए मैं तो। ए, छोरे खातर चाह पाणी बणा दे, रोटी बणा दो। ना पी राखी चाह पाणी। अरे बेबे, न्यू करे, महीना 20 दिन चाल। ना बेटा, इब तो देख भेजां कोन्या, रोळ में नहीं जाया करे सै। हाँ, महीना 20 दिन पाछे ले जाइए बेटा, कोन नाटां। तो भाई मौसी, थारे घर की चाह पाणी उसे दिन पीऊंगा, जिस दिन मेरी बेबे फोन करके न्यू कह देगी ना भाई, दाऊ राखे हैं, मैं यो चाल्या। हाँ बेटा, इस छोरे की बात तै न्यू कोन लाग्या अक खानदान में बढ़िया में हाथ दे दिया अपन। माँ, समझ में कोनी आती। ये छोरा उस टाइम किमे और कहता अर इब किमे और ढाल बोल रहा है। न्यू कहा करें हैं ना, बढ़िया खानदान के संस्कार आड़े ही बोल्या करें हैं। बता, इतना बोलण की के जरूरत थी? ये बात आराम तै भी कह सका था, पर ना। चलो ठीक सै भाई, आगे तै ध्यान राखियो सारे जणे, ना कहियो किमे भी। तेरे आली बहू नै समझा तू, या है किमे ज्यादा टां टां करे सै, उसके आगे बोल रही थी तो उसकै तो न्यूए जचेगी। माँ, मेरा कोई समझ में कोनी आंदी, क्या हुआ इसका? अरे क्यों भांड्यां नै फोड़न लाग रह्या सै, के बात सै? माँ, भूख लाग रही है, ना तो भाभी ने जूस बनाया है, ना रोटी बना राखी। हाँ, तू खा ले कलाकंद, टेम पर टूक खा लेगा, वो ही बहुत सै भाई, जूस जास नै भूल जाएगी। ए माँ, तू पहले तो ये बातां नै जलेबी ढाल सीधी ना बतावे, रसगुल्ले ढाल एकदम बता दे सीधी, के बात सै? भाई, रोटी मैं बना दूंगी, तन्नै भूख लागे ना तो आज तै ही मेरे ती कह दिया कर, और उसनै तो तू भूल के भी ना कह दिए। तन्नै देख्या कोनी उसका भाई आज के कह के गया था? उसका भाई आया, उसने तो मैं कोनी बुलाया, नहीं मैं बताऊंगा उसने, दिन में तारे मैं दिखाऊंगा। अरे रहण दे। आप ही नै लिमी कोनी खींचणी, आप ही नै के छोरी दे राखी है, छोरी अगले नै दे राखी, ले जाएंगे अपनी नै। बेटा, घर बसाणा हो ना, तो लिमी भी खींचणी पड़्या करे है। माँ, मेरा भाई सरकारी नौकरी लाग रहा है, कोई न्यू कोनी प्राइवेट पे है कि भाई 8000 मिले, ठेकेदार के थ्रू लाग रहा है। सरकारी नौकरी मेरा वैल्यू कितनी हो है, चाहे 80 साल का रहो, फिर भी ले। डट जा बेटा, डट जा, शांति राख थोड़ी सी। माँ, के शांति राखे? आजकल लुगाइयां की चालै सै बेटा, आगे सी खड़ी होगी ना, तो सारा घर चाकी पीसेगा। उसका भाई इतनी धमकी दे के गया सै, अक मेरी बेबे नै काम की तो कह ना दियो, नहीं तो वा करूंगा कुत्ते कान्ही की। माँ, तन्नै एक बात का ना बेरा, जो बादल गरज्या करे ना, वो बरस्या ना करे, और जिन्नै बरसणा हो ना, वो गरजे कोनी। और रही बात इसकी, जो थाने तहसील दिखाओगा ना, तो मेरे यार दोस्त घणे हैं, वकील, पुलिस आले, 1 मिनट में रेल बंधवा दूंगा। बेटा, तू रहण दे, न्यू कह देंगे, ये माँ बेटा लाग के ना म्हारा घर पड़वा दिया जमा। यो छोरा सै ना बडला, यो भी चुप्पी खेंच रहा सै। मेरे ती कह था, माँ तू ना बोल्या कर, आराम तै एक जिस तरह करेगी ना। आड़े तो नाश हो रहा है। एक बात, तू कोनी बोलदी मेरे बाबू की स्यामी? अरे तो बेटा के करां, वो गुण क्यूकर भरां इसका मैं? माँ, या ढांडी तो गलत खूंटे के बंधगी। जब मेरे ब्याही जाए, इन्हें फिर बताऊं, उठदी के दो और बैठदी के दो, फिर बेरा पाटे थाने तहसील कुकर होया करे। अरे बेटा, इन बातां में किम्मे ना सै, ये तो चुप्पी खेंचांगे ना, उसे में भलाई सै। एक बात बताऊं माँ, सू सू कहण तै बढ़िया सुसरी कह दे एक बार मुंह पे। अरे तो के करां, लोग तमाशे देखे सैं, शर्म आण लागी, अक थारै बहू आगी, अक थानेदार। एक बात बता माँ, या आज नी, 2 दिन पाछे खड़दू मचावेगी, करणा तो इसने आपके मन की सै। कै दिन ढके रखोगे? करेगी ना, तो आपकै न्यारी बैठ जाएगी, हम ही तो ध्याए। अपणा पो के खाणा सै, वो खा लेंगे। यो काम, इतना काम भी कोनी। मतलब एक बात सै माँ। 10 बजे तै पहली कर दिया करदी मैं यो। घर का नाश कन्फर्म है होणा, आज हो चाहे 2 दिन पाछे हो, ये तो कन्फर्म है। भाई होगा ना तो हो जाएगा, हम तो कोई कर नहीं रखा। अपणा जानबूझ के बिगाड़ेंगे तो बिगाड़ो चाहे। ठीक सै। मैं रोटी बनाऊं तेरे खातर। रहण दे, मेरा तो भर गया पलोथणा में पेट। देख, छोरे नै टेम पर टूक भी ना मिलदी, रोज जूस पिया करदा, जूस तो देणा दूर की बात है, चा की कूपी भी ना बूझे। कोई खाओ चाहे ना खाओ, अपणा पेट तो गया भर, और इनके चक्करां में बैठी रहो। जय श्री राम। के सै इसमें? ये मन्नै के बेरा के है, के नहीं। ये तो बीजे बाजे बोल्या करैं ना, बर्गर बर्गर, वो है खावड़े सैं। ठीक सै, इन्हें बाहर फेंक दे। न्यू के देखण लग रही है? इस घर में यो कदे, कै एक दिन ती चालेगा। देखण के लाग रही सूं। मेरे तो किमे समझ में कोनी आंदी बात। बोलां तो मारे गए और ना बोलां तो मारे गए। स्याणी, समझ में मेरे आ रही है अक आपां नै चुप रहणा पड़ेगा, और चुप नहीं रहांगे तो लोग तमाशा देखेंगे। न्यू कहा करें, शर्म आळा डरै शर्म तै, और बेशर्म सोचै मेरै डर क्या। तन्नू तो चुप भी ना रह जा। हामी आंधे सां अक गूंगे सां अक बहरे सां, दिखे कोनी, सुणे कोनी? आपां सब किमे हां, आंधे भी हां, बहरे भी हां और गूंगे भी हां। ना तो बोल सकदे ना पे सुन सकदे अपने ही घर में। इसा भूंडा बिघन तो कद्दे कोनी होया ना। आ जाओ यार। लोगां का देख देख के न्यू सोच्या करदे, म्हारे घर में सुख शांति है ना, इसी किसे का कोनी, भगवान इसे तरह राखै। अर या कली आ रही इसी दिन पड़ी इसी घर नै। जिकर ना करे, नाश कर दिया। करे, या चाहवै न्यू सै। मैं तो कोन जिक्र करूं, फिर कै एक दिन ती रहवांगे न्यू चुप। सारी उम्र रहना पड़ेगा, अर बोलांगे तो जेल में जावांगे। क्यों? सुणाई आजकल लुगाइयां की है, माणसां की कोई कोन सुणदा। मेरे तै चुप ना रहा जा, न्यू जेल होगी ना तो हो जाएगी, मन्नै फांसी तोड़ देंगे, के तो बाबा जेल में अर के रेल में। या रांड नपूती एक दिन होणी ए सै। सैनी, रांड नपूती तै कोन डरदे, इज्जत तै डरां हां। अर दूसरी बात, माँ नै बात कर राखी है, अक म्हारा परिवार में इस बहू नै कोई किमे नहीं कहेगा। माँ की जबान है, उसका ध्यान कोन देणा। बूढ़ी लुगाई है, वा के सोचेगी, अक मेरी भी को राखी। माँ की राख राखी नै, जिदे चुप बैठे हां स्याणा, नहीं तो कोई बर्दाश्त ना करै। कोई बात कोनी, न्यू कह रै, 100 दिन चोर के एक दिन शाह का, आया करै, कदे न कदे समझ में आ जाएगी। बेरा ए ना कद आओगी इसका समझ में, इसका समझ में आओगी, इतना म्हारा घर का ऊट मटीला हो लेगा। ऊट मटीला तो हो रहा, कसर के रह रही है। न्यू कर, तू किमे काम करते, अपना काम कर लियो, अड़ंगा मैं गेर आऊं। कर लिया स्याणा, तम क्यों गेरो, ल्या मन्नै दे दो। इब आप ही तो अड़ंगा गेरण जोगे रह गए। उरै क्यों धरै है? बाहर गेर के घाल ले जांगी मैं कूड़ा में, गेर आऊंगी, ना चिंता करो। अर किमे ना बोलदी मैं, ना घबराओ नै। सैनी, अपनी बात कोनी, जै कोई बाहरला माणस आ जाए और उसके पायां में न्यू पड़ा आके, फिर के हो? या शर्म तो कोनी इसकै, थमनै आंदी होगी या शर्म तो, उसनै ना आंदी। जै शर्म ही हो तो ये काम ए कोनी हो नै। एक जी तो इसा करै है, पकड़ के हाथ इस बहू नै बाहर नै मारूं बगा के, फिर डर लागै है, अक बेरा कोनी के कह दी के नहीं। स्याणा, मन्नै तो थारे तै डर लागै है, अर के माँ तै, नहीं इसकी रेल तो मैं बणा दूं, पकड़ के चोटी आंगण के बीच मारूं बगा के नै। Our new जाओगे ना तो 14 बजाओ, हमनै इसी भुआसा की जरूरत भी कोन्या नै। यो काम घर में कोई भी कर देगा, फिर के करां? ठीक है, अड़ंगा नै बगा दे। देख, के माणस था अर के हो गया, किसे की सुण्या कोन करदा यो इतनी सी भी। अर इब चुप रहणा पड़ा बेचारा नै। हाँ, अच्छा कर दिया इसने तो। हेलो, हाँ भाई। भाई, जुकर तन्नै कही थी ना, सारे काम उसे ढाल करण लाग रही सूं। ना, ना, सारा कुणबा जमा नचा राख्या सै। फालतू बोलण की इनकी वो ही ना रही, कोई कुछ नहीं बोलदा मेरे ते। ना, जिस तरह तन्नै जो काम कही थी, सारे उसे ढाल करण लाग रही सूं। ना, ना भाई, और इसतै ज्यादा के करूँ, मैं तो न्यू सोचूं थी कि मैं देवर नै भी कुकरे कढ़वा दूँ घर तै, पर न्यू सोचूं इस खातर करूँ कुकर। इब और के बताओगा, तू बता दे फिर। सारी तेरी मानण लाग रही है, एक और मान ली। ठीक सै भाई, मैं बाद में बात करूँ। किसका फोन सै? मेरे भाई का फोन था। अगना, के बात करे थी, हैं? घर का नाश करण लाग रही सूं। के बिगाड़या था हमने तेरा, हैं? सत्यानाश है ना? इसे दिन खातर ब्याह के ल्याए थे, हैं? सारा कुणबा नै बेवकूफ बणा रही है। के समझा अपणा आप नै? घेटी में गूंठा दे के जी काट दूंगी तेरा। बुढ़ली, को दिन जी ले, ना नकली दांत बाहर आण पड़ेंगे, घणी बोलेगी तो। के है? किसनै बोलै तू? तन्नै बोलूं और किसनै बोलूं? किसनै बोलै तू? हैं? तेरी इतनी हिम्मत है, चला दूंगी धरती का मार। तेरी दो आना की, गए खानदान की, संस्कार तो तेरे भाई के दीख गे थे। अर हाँ, तू तो न्यू कह्या करदी, अक मेरा सगी भाई कोन्या, मेरी मौसी का छोरा सै। अर मन्नै तो इसा लागै सै, भाई कोन्या, यो तेरा यार सै, सारी हाण फोन पर लगी रहे, छक्का गेली बात करे सै, और मर गया के तेरा खानदान है। बुढ़ली, घणी ना बोले। ऊंची बोले सै, तेरी जबान ना खेंच ले। तो फिर तू न्यू क्यूकर कह मेरे भाई नै, तेरे भाई भी तेरे यार है के? न्यू बता, तन्नै आड़ै रहणा सै या नहीं? ना ठा तेरा झोला, बगा दूंगी बाहर सुसरी नै। बगा के दिखा, भाज के कोनी पड़ी थी, ब्याह के आ रही हूँ। ऐसा मुकलावा कर दूंगी मैं। के कर देगी? इब तक तो इज्जत करेगी, तू है मेरे सर पे चढ़ दिया हो जमा। मैं न्यू कहूँ, माणस बण जा, माणस बण जा, ते मान जा, निकम्मी, और चल दे मेरी आंख्यां तै। बेकार घटिया, सही कही है, ज्यादा चुप रहणा अच्छी बात ना है। कम तै कम नैला बदैला तो मार ए देणा चाहिए था। अर ईब तै पहले जमा यो काम कर देंदी ना, यो घर बिगड़ता बच जांदा। बेकार। और के तै सुधर जाइए ना, तेरी सानी बनाऊंगी आज। बाबू, एक काम करां आपां। के? हिमांशु का रास्ता ले ल्यां। हिमांशु का रास्ता तो ले लेंगे, फिर मैं सोचूं था माँ, को दिन और लिकड़ जाए। दिन भी लिकड़न लाग रहे हैं, काम भी ठीक ठाक करण लाग गया, अभी तो सही लाग रहा है। हाँ भाई। वारा हो पक्ष फिर लेट होण लाग रही। लेट लाट आली तो नहीं हो भाई, जब बालक कामयाब हो ना तो कद्दे भी रिश्ता ले लो। और जो नालायक सै, उसने ब्याह ही करांगे। और भाई फिर जो या बात सै, तो किमे टोम चलिया जुगाड़ भी करना पड़ेगा। चोला चुन्निया कराएं बाबू, फालतू खर्चे में कोन्या बड़ते। बावला बेटा, चाहे चोला चुन्निया कर ले, चाहे किमे कर ले, टूम छल्ली तो है ही करें। और टूम छल्ली होंगी तो भाई दोनों बहुआं बराबर, घाट बाध कोनी करें। इस बहू की आधी टूम तो करवानी पड़ेगी खाली भी। मन्ने बेरा है, जो ब्याह में करवाई थी ना, वो टूम थी, मगर इब भी तो इसके भी देवर का ब्याह है, हैं? बराबर ही लेवांगे जो कुछ करना है। बाकी एक काम और करूंगा, बालकां ने देखण जांगा ना, जब एक बार करण ने बुला ले। बाबू, किसी बात करे, उसका के काम? उसने तो घर का नाश कर रख्या अपने का, के बोल गया था, आया था पाछे ही, तू उसने बुलाने की बात करे ही। बेटा, इन सारी बातां बेरा मन्ने, फिर न्यू बता, चाहे कितनी कहा सुनी हो जाओ, रिश्तेदार तो रहेगा ना, बिराणा तो कोनी कह सकते उसने। बाबू, के बना के राखां इस रिश्तेदार की, छोटे बड़े किसी की भी शर्म ना करी। उसकी गलती कोनी, उसती जो कहा गया, दिखाया गया, वो ही है। उसने तो आके अपने तै बूझी कोनी। और उसकी भाण थी भाई, जब रोवेगी तो दिल तो भरे आया करे सबका, उसकी कोई गलती कोनी। और आओगा ना तो न्यू कहा रे किमे नी किमे थोड़ा बहुत मन मुटाव हो ना, वो दूर होगा। हमेशा हम बैठांगे, बोलांगे, बतलावांगे, जो फर्क पड़ेगा, न्यू के बेरा लागेगा। ठीक है? बाबू, मेरा तो जचती नी वो आके कदे आड़ा वो फिर। तन्ने एक काम करना है, जब वो आ जाए ना तो फालतू बात नहीं, आए ना चाह पानी रोटी टुक्का सेवा में हाजिर रहना। यो काम नहीं अक भाई आया और उसका खसिए पड़न लग गया। सेवा में के कसर छोड़ां थे? मन्ने बेरा इस बात का, कसर कोनी छोड़ां। फिर भी न्यू कहा जो रूस रहा हो ना, उसकी सेवा बाद करनी पड़ेगा। ठीक है, चल, चल, स्टार्ट करें ना, चल। हाय लाडो, ठीक सै? मैं तो सारा देखा मैं तन्ने, आड़े बैठी है। ठीक बैठी सूं भाई। ठीक रखेगी तन्ने? मैं तो ठीक रहूं भाई। फिर के बात है? ये क्यों लटका रही है तू? मैंने तेरी बात मान के बहुत गलत कर रखा सै। ये मैं तो तेरे हक की बात कहूं था। भाई, मेरे हक की बात करदा ना, तू मन्ने बसाण की बात सिखा, और तन्ने जितनी सिखाई, मेरा घर उजाड़न की बात सिखाई। देख बेबे, मन्ने तू ना उजाड़या, वो भी तू अपना आप उजाड़े थी। ए भाई ने अपनी भाण के आंसू दिखेंगे तो वो के करेगा? भित्तां में टक्कर मारेगा के? आंसू तो ठीक है, वो तू सिखाया करदा, पाठ पढ़ाया करदा वो और। तो बेबे, जिसी आगे तो तन्ने बात दी मन्ने, उसी मन्ने तेरे शिक्षा दे दी। भाई, ए, जब तू आगे तै न्यू कहंदी, मेरी सासू, मेरी दादस अच्छी हैं, तो मैं भी न्यू कहंदा, बेबे, तू उनकी सेवा कर। इतना भोला ना बन भाई, इतना मैं के कह के ब्याही थी आड़े, किस उसमें ब्याही थी, इतना भोला ना बन, ठीक है ना? और ये तो इतने भगवान पर के आदमी मिल रहे हैं मन्ने। उन बातां पे तो तू रही है कोनी। सरू दिन तो तन्ने भाठे जो समझाण लाग रहा हूँ, लेकिन ए है। भाई, मैं तो कोनी मेरा घर उजाड़ू। इबी भी मैं इतना सता के राखूं इन्ने। जब तेरे तै न्यू कहण लाग रहा, मेरी लाडो ने बढ़िया जगह ब्याहूंगा। अच्छा, मतलब मैं बस जगह जगह खसम बनांदी हांडे जाऊं? एक बात बता, वो बात मेरे लाग रही है, तेरे कोन लाग रही? भाई, अरे तेरी बुआ कोन थी के वा? मैं अपना घर कोनी उजाड़ू फिर। अपनी बुआ इनकी वजह से मर रही है। अपने करतूतां तै मरी होगी। मेरे तो सारी समझ में आ गई भाई, ठीक सै ना, अपने करतूतां मरी होगी वा। मन्ने यो परिवार बहुत दुखी करया है, जिसमें इनकी कोई गलती भी कोन थी, और सिर्फ तेरा कहण तै। इतना दुखी इतना करे ये, ना इब न थाने में पांदे रे सारे पा पीटते। आजकल तन्ने बेरा के 10-10, 15-15 लाख रुपया में फैसले हो हैं। अरे तू बे शाबाश। 10-10, 15-15 लाख में, अर तेरी तो चांदी हो जाएगी, अर गैल तेरे भाई की। अरे, ओ, गया बीत्या, तन्ने म्हारे घर में यो ए काम आया सै के, यो घर उजाड़न खातर करया था के तन्ने रिश्ता? अरे थमने म्हारा उजाड़ दिया वो रे। हमने उजाड़ दिया? हाँ, थमने उजाड़ दिया। वो लठ ल्या, तेल प्या रख्या सै वो। लठ तो इब भी मैं ल्याऊंगा। अरे थम तो म्हारा कई पीढ़ियां तै नाश करण लाग रहे हो। ईब की थोड़ी बात सै। छाया, छाया लिकड़ ले यार। डटो, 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 डटो। हाँ, के विचार सै बोल। इस परमात्मा ने पहचान की वा सच्चाई बोल दे, जो इस घर में होया सै, कौन गलत सै, कौन सही सै? माँ, पहले इस तै न्यू तो बूझ ले, अब कई पीढ़ियां तै हमने इसा करके दिया, कौन सा बैर होगा म्हारे पे? या पहले इसकी पूछ ले, फिर यो आपा भोंक देगा। बोल, सच्ची बोल। माँ, सब तै घणी गलती तो मेरी ए सै। और यो तो असली गुनहगार सै ये। ठीक, जो भी कुछ होया ना आज तक, इसके कहण तै होया है। मन्नै अपनी मर्जी तै कुछ नहीं करया। भोंक बेटा, के भोंकणा चाहवै सै? बक दे सारी। मौसी, असली गुनहगार तो खैर ले मैं सूं इसकी नजरां में, लेकिन जो थारे गेली होया है ना, वो बहुत कम होया है, इसतै बहुत ज्यादा होणा था। क्यों, हमने किसके माणस मार दिए? यो बीज बोया होड़ा ना तेरा ए है। अरे, म्हारे घर नै ब्याह की तैयारी चाल रही थी, हैं, मंडप लाग रहा था, अर थम मंडप में मेरी बुआ नै बैठी बैठी नै छोड़ के आए थे। भूल गए थम वो दिन? अरे, थम तो आ गए थे, लेकिन मेरी बुआ उसे दिन मर गई थी, मेरी बुआ। ये सारे कराए कर्म है ना, ये तेरे हैं। जो तू मना नहीं करती रे ना, तो अब बरात उल्टी नहीं आंदी रे। अरे, मेरे दादे की नीचे नाड़ नहीं होणी थी। ओ भाई, ये मन्नै ना सिखावै, ये तो ऊपर आला लिखै सै ना, वही हो सै। अर मरणा जीणा किसे का हाथ कोन्या, उसकै तो लिख ए न्यू राखी थी। माँ। रही बात, वा खुंदक तन्नै मेरे घर में काढ़ी। तो और किसके घर में काढूंगा? अरे थारे घर में काढूंगा। एक मिनट सैनी, सारी बात तन्नै मैं बताऊंगा। ये तो फिर भी बाळक सै, इसनै कोनी बताणी आई। करण, तू के कह बेटा, अक वो रिश्ता म्हारे कारण टूट्या था? म्हारे कारण कोनी टूट्या था वो रिश्ता। वो रिश्ता तुड़वाणिया तेरे परिवार का था। हम उसका नाम बतावांगे ना, तो थारे आपस में बैर बन जाएंगे। म्हारा कोई कसूर कोनी था। और रही बात रिश्तेदारियां की, ये रिश्ते ऊपर तै बण के आया करैं, धक्काशाही तै कोनी आया करैं। अर बेटा, वा तो मरी थी, इस बात का तन्नै बेरा है। इस बाळक का घर खराब क्यों करण लगा? इसने तेरा के खोट करया है? अरे तन्नै या मोहरा बनाई, एक बार तो सोच लेंदा अक तेरी भाण है, भला ए सौतेली हो। अरे बट्टा तो म्हारे कुणबे पे लाग रहा था यो, जो थमने लगाया था, हम तो बेकसूर थे। मेरी बात सुण, तन्नै उन बातां का नहीं बेरा, उस बात की तह तक नहीं जा रहा कि वा के बात थी, किस तरह हुई थी, क्यों हुई थी। अर तू किसे के सिखाया है अर इतना बड़ा बवंडर बना के बैठ गया। कानी देखी अर कानी सुनी अर आँखी देखी भी घणी ए बार झूठ हो जाया करे, समझ गया? अर करण, एक बात बता बेटा, जै कोई रिश्ता नहीं बनता है तो बट्टा लग जाए। 100 घर देखे जा हैं, मुश्किल तै एक पसंद आया करे। तेरे ती किसने कह दी बट्टा लग गया? बट्टा कोनी लग गया करे। अर 100 बातां की एक बात सै, सारे सुण ले खोल के कान अच्छी तरह। जै बेटी, तन्नै इब भी तेरे भाई के घर जाणा सै, तो हम हाथ जोड़ के तेरा विदा करां सारे। गलती तो मेरे पै हो री, पैर पकड़ूं मैं थारे। अर मौसी, किते न किते मैं भी गुनहगार हूँ। मन्नै यो रिश्ता या रिश्तेदारी बनाण खातर ना करवाया था। मन्नै तो अपना बदला पूरा करण तै ही करया था, पर मन्नै सोची कोनी कि मेरी भाण की, थारे परिवार की, सब क्यां की इज्जत उछलेगी, बेइज्जती होवेगी। अरे इसा के भाई होया करे हैं, अपनी भाण का घर तुड़वावे। इसे भाई होण तै तो अच्छा दुश्मन भी ठीक हो। मौसी, यो बदला है ना, ये चीज इसी हो, इसमें रिश्ते नाते कुछ ना होंदे। अरे एक मिनट, तेरा बदला ही पूरा हो गया, तन्नै कोनी बेरा। बस मौसा जी, माफ कर दियो मन्नै। अर मौसी, तू भी बाळक समझ के माफ कर दिए मन्नै। अर मेरी बेबे की कोई गलती कोनी। इसने तो बावली ने जो मैं कहा करदा, उस तरह या तो मेरी बात मानी गई। देख बेटा, सुथरे ढाला, बार त्योहार, ये तेरा घर सै, हैं? अर तेरी बेबे नै अड़ै किसे ढाल की कोई तकलीफ नहीं होगी। या तो खिलौना की ढाल सै, म्हारा सारा परिवार हंसता खेलता देखेगा इसनै, हंसता खेलता परिवार रहेगा मेरा। अर बावला, उसतै बड्डी के चीज सै भाई खातर? मौसी, वा चीज तो मन्नै बेरा ए है। जब मन्नै या पत्थर बना के इस घर में भेजी थी अर थमने मोम ज्यूं या पिघला दी अपने प्यार तै, तो अच्छे तो थम सो, बस बुरे तो हम ए थे, जो कि थमने अपनी अच्छाई तै जीत लिए हम भी। अर कोई बात बेटा, कोई बात कोनी, इंसान बुरे ना होंदे, यो टेम बुरा होया करे है। जा। हाँ। बीत गया। तेरे भाई खातर चा पाणी बना दे। ना मौसी। रो ना। अर बेटा रोवै नहीं की ना। बस लाडो, देख। बेटा, चा बना ले। रो ना। हाँ, आपां बुरे थे, ये अच्छे थे, आज अच्छाई की जीत होगी। अर देख, इनके अच्छापण ने आपां भी अच्छे बना दिए। हाँ, अर देख, माफी मांगणिया छोटा ना होया करे, तन्ने भी माफी मांग ली अर मन्ने भी मांग ली। मौसी, फेर हाथ जोड़ के कहूँ, देख, इस भगवान के घर में देर सै, अंधेर कोन्या, बस यो थोड़ा टेम लगावै सै, पर सच्चा न्याय करे सै। एक मिनट माँ, देखणिया नै समझा दो। हमारी सारी टीम की तरफ तै भाई मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। राम राम भाइयों। देखो भाई, स्टोरी तो हमने देख ली होगी, स्टोरी में हमने भाई या समझाण की कोशिश करी सै, ये रंजिश, ये खुंदक है भाई, छोड़ दे ये द्वेष भावना। दो दिन का मेला है यो जिंदगी के, एक पाणी का बुलबुला वर्गी भाई जिंदगी है, देख ले। अर एक बात और कहूंगा भाई कि यो संसार साझला कुआ, एक पणिहारी जा सै, हो हो के संसार बसै, तो कित न्यारी जा। कहने का मतलब भाई, ये समाज में धक्का पेल चल रही है। तो हम रामकड़ा बचांगे, बचेगा वो जो अपने दिमाग तै काम लेगा। अर भाई, तुमने सुनी भी होगी बूढ़ड़े आली कहावत है, हो हो के नै चले गए रे ये बड़े बड़े बलवान, ढल जाएगी जवानी तेरी रे ओस के समान। इसे के साथ काम करो भाई। जय हरियाणा, जय हरियाणवी। जय श्री श्याम। श्याम।